प्रियंका तू कवनो न अरे हो गो निहार हो आगावे के बहाना कैलू 70 गो भसार हो आगावे के बहाना कैलू 70 गो भसार हो एक भैया कि उड़ता तीर कोई अपने से पकड़ गया फिर हम कहाँ थे कि बड़का भैया एयरफोर्स शैलेश भैया गावे के तू कहलू ना कि 10 को घुमाइला तोहरे गाना हम तोहरे के देता नहीं कि गावे के बहाना कैलू 70 गो भसार हो गावे के बहाना कैलू 70 गो यार हो एक दिन जांच कला हो तनी सा बर्दाश्त कला तनी सा बर्दाश्त कला छक्का केकरा कहल जाला जेकरा में पुरुषत्व नहीं के का कहल हो पुरुष के क्षमता नहीं के महिला हो के महिला के क्षमता नहीं के तू अपना मुंहे कहलू कि एगो बेटा पैदा हो गइल बा हां जी बोली हनु पर हम ही ना कहनिया कि चंदन यादव के भाइयों के हो सकता अच्छा हो नु भाई तार हो तो लेकिन तारा ई पता बा कि लइका होला लेकिन हमरा ई पता बा कि तू छक्का हो जा अच्छा तारा लेकिन हमरा कैसे पता होई तो सब जानो लेकिन हमरा तारा में कोनो रुचि नहीं है अपने बात में तारा में कोनो रुचि है ही नहीं है एक में हवेली पर अच्छा ई पता बानो कि हम छक्का है कैसे पता बा हाला भई सुन ले रानी हां धराइल बनी तो ना चेहरा तळू एक में हवेली धरा तो बोल सही बात बोल दी तो बातों में उलझा रहे महिला में मंडल ने कैसे बोलत न तो वो ना बोलती हम चंदन हां कि ये गो लाल पिजड़ा ये गो हरियर पिजड़ा अभी हमारा उल्टा सीधा गवई हम सुन तो में ले चंदन बबुआ बैठल बाड़े बन के पिजड़ा चंदन बबुआ बैठल बाड़े बन के हिजड़ा चंदन बबुआ बैठल बाड़े बन के गीत ऐसा गाओ के हमरा में सट जाओ चलो रहे जैसे हम तारा के कहनी हनु कि 70 गो बुक खोज के बाद यकीन नहीं कि हमरा के इतना सुधार कुछ निमन गीत गाओ ये सब गावत रहबू ना तो फिर हम फुल तो फिर गार्जियन लोग कहे कि इहो बदले हो गए कि बॉम्बे कमाले जी बॉम्बे कमाले अरे कुछ तो ठाट बढ़िया सुनो कि बॉम्बे कमाले जी बॉम्बे बहुत हो गए कमाले कि छपरा शिवानी के जाले सनिया बॉम्बे कमाले प्रेम के बीमारी में
रतिया रखले बा तो चंदनवा कल कोतिया में सबतिया रखले बा कल कोतिया में सबतिया रखले बा आपको ना मन तारा भी ये सब गीते हम जानते हैं। विक्की भैया की फरमाइश विक्की भैया का तो विक्की भैया का फरमाइश सुन लो कि प्रियंका खइबू ना पियबू ता मोटइबू कइस हमारा विक्किया के कोरा में भेटइबू कइस हमारा विक्किया सुनो ना मन बोलो कि भर पेट पेन्हा के तू होइलू हो कि ना अभी की जोरे सुतलू हो तू सिलवट पालो ढाला गरबैलू हो कि ना हो सिलवट पालो ढाला गरबैलू हो कि ना हमारा मामा जोरे सुतलू हो अब रउआ सब देख लेना मुंह मांगुरी के साथ भेज पंखा वाला का छोड़ दो बेयास तो नीलाज करो तो तारा बहिनी के सुर को बाबा मौका लाज करो तारा बहिनी के सुर को बाबा मौका लाज स्टेजवा पगा वाला से हीरो ना कहइबो ए चंदन हीरो ना कहइबो ए चंदन तू तो मर कहइबो ए यूट्यूब में लोग देखेला तो तारा गलती ना कहेला लोग हमने गलती कहेला आप गलती करते हैं आप गलती बोलते हैं तो गलती लोग बोलता है अच्छा गुरुजी माई क्रिया खा के हम खाता नहीं सब कोई खा के कहे कि पहले हम गलती बोलने की बोल रहे ये गइली है क्या बोलला सर हां बीच बाबा में देखो तुम हीरो जन बनी अरे ये माने शांत कल जाता तो हीरो शांत को के तो हेलो जवाब ना दे पहले हम हेलो शांत रह जाइए सुनो कुछ अनुभव के कमी बा ई दरवाजा के कार्यक्रम में हम हीरो ना बनी है बेटा हमारा खातिर सभे बराबर